एक माँ या एक बेटी की कातिल? यो सवाल हरियाणा के आदिवासी इलाक्यां में रोंगटे खड़े कर देण आला था, क्योंकि जो परंपरा औरतां की आजादी खातर बणाई गई थी, वा ए परंपरा औरतां की जिंदगी नै नरक बणाण लाग रही थी। जीवी एक 30 साल की माँ, जिसने अपणी बेटी खातर दिन रात मजदूरी करी, पर उसका पति रतनू, एक शराबी, मारपीट करण आला और एक इसा इंसान जो अपणी पति की कमाई तक दारू में उड़ा देवै था। उरा नै दे। छोड़। अरे, मेरी मेहनत मजदूरी के पीसे सैं। अरे दारूखोरे, थोड़ी सी शर्म भी कर ले, पीसे दे वापस। आज फेर चोरी करी तन्नै? अरे हट, चोरी ना करी। अर उड़ै तै ल्याया हूँ जित मेरा अलावा कोई मर्द हाथ ना डाल सकै। इसी कौन सी जगह सै भाई? मैं ल्याया हूँ बटवे आली जगह मां ती। अड़ै तै? हाँ। जीवी नै सोच्या, अपणी बेटी खातर सब सह ल्यूंगी, पर जिस रात रतनू नै नशे में एक माणस मार दिया और मृतक के घर के मौताणा की रकम मांगण लागे, उस रात जीवी के अंदर कुछ टूट गया। और फिर जीवी नै एक फैसला लिया, एक इसा फैसला जिसने उसकी जिंदगी हमेशा खातर बदल दी। वह नाते पर बैठ गई। अरे, हरियाणवी फिल्म नाते देख रही हो? हाँ। और इसके बाद क्या देखोगी? मतलब, पता नहीं यार। मैं बताऊं, नाते के बाद देखो फिल्म सांवरी। सांवरी? हाँ। अच्छी फिल्म है क्या? अरे, बहुत अच्छी फिल्म है। इस फिल्म को लास्ट 3 दिन में 25 लाख लोगों ने देखा है। अच्छा, फिर इस फिल्म के बाद तो मैं उसी को देखूंगी। अरे पगली, पहले नाते तो देख। जीवी लखू नाम के एक आदमी गैल नाते करके चली गई 1.5 लाख रुपया के बदले। और सबतै बड़ा सदमा, जीवी नै अपणी औलाद भी पाछै छोड़णी पड़ी। पिंकी अपणी दादी और दादा गैल रहवै थी। एक टूट्या होया परिवार जिसमें इब सिर्फ गरीबी और दर्द बच्या था। पर इस्से बीच कहाणी में एक और किरदार आवै है, कांजी, जो पूरी जिंदगी एक धंधा करता आया था, अपणी बेटी का नाते बिठाणा और रपिये कमाणा। कांजी की बेटी भूरी, 25 साल की लड़की, जो पांच बार नाते बिठाई गई, पांच बार, हर बार एक नए मर्द गैल, वो भी बस रपियां के बदले। और हर बार भूरी नै बस मार खाणी पड़ी। रुपये तो मेरे बाबू नै लिए हैं ना रघु तै, वो ही चुकावैगा। मैं चुकाऊंगा? छिनाल। इब ती तो अपणी बेटी की इज्जत का धंधा करता देख्या तू मन्नै। भरी पंचायत में अपणे बाप की पगड़ी उछाल रही सै, औरत जात की मर्यादा है के नहीं कुछ? जो इसनै करे वो बाप का धर्म था? अपणी बेटी नै एक 55 साल के बुड्ढा गेल्या बांध दे और फिर उसकी देह का व्यापार करे। भूरी। यो नाते जाते जाते पक गी मैं। धीरे धीरे जीवी नै भी एहसास हो गया कि लखू उसनै एक इंसान नहीं, बल्कि सिर्फ एक चीज समझै है। उसनै मारै है, बेइज्जत करै है। वा या सोच सोच के दुखी हो रही थी। इस्से बीच उसके एक और झटका लाग गया। उसनै बेरा लाग गया कि कांजी नै पिंकी का भी नाता तय कर दिया, वो भी 55 साल के एक बूढ़े आदमी नारायण गैल, 1.5 लाख रुपया खातर। एक मिनट, एक मिनट, एक मिनट। ये बताओ कि सिर्फ दो फिल्में देखकर मेरा कैसे पैसा वसूल हो रहा है? अरे पगली, सिर्फ दो फिल्म नहीं है, स्टेज पे हर मूड के हिसाब से फिल्में, माइक्रो ड्रामा और वेब सीरीज है। ऐसा कंटेंट तो नेटफ्लिक्स और प्राइम पर भी नहीं मिलेगा। पिंकी, जो इब्बे सिर्फ एक बच्ची थी, उसकी शादी एक इसे आदमी गैल करवाई गई थी जो उसके बाप तै भी बड़ा था। जीवी के स्यामी इब सिर्फ एक रास्ता था, या तो चुपचाप देखती रहवै या फिर लड़ै। और जीवी नै लड़ण का फैसला करया। उसनै गाम की पंचायत के आगै आवाज उठाई। धर्म, जात, रीत रिवाज, मान मर्यादा, इन सब का बोझ हम औरतें क्यों ढोवें? हमनै भी जिंदगी मिली सै। हम औरत कोई गाय कोनी कि एक खुट्टे तै काढ के दूसरे खुट्टे पे बांध द्यो थाम मर्द। अरे, म्हारा भी कुछ मन होवे सै, कुछ मर्जी होवे सै। कायदा भी थारा अर पंचायत भी थारी। पर पंचायत नै के फैसला सुणाया? के जीवी अपणी बेटी नै बचा पाई? के भूरी नै कोई प्यार मिल्या? और सबतै बड़ा सवाल, के कांजी नै अपणे किए की सजा मिली या फिर वो आज भी बेटियां का सौदा करै है? अरे, फिर आगे डाउनलोड किया स्टेज ऐप? नहीं किया? अरे फटाफट करो, इस फिल्म को 1 करोड़ से अधिक लोग देख चुके हैं। फटाफट, फटाफट डाउनलोड कर, फटाफट।